मुझे भाउ खे शादीअ जूं लख लख मुबारक। शादीअ जूं मुबारकूं हुजनि अदा। भाई शादी तो पुरानी थी वई है, पर कुंवार समेत त अॼु घर में आयो आहीं न। मुबारकूं दई मुबारकूं चाचा मलूक लख लख मुबारकूं। अबा छाजी मुबारक तुडी कड़ो मां हज करे आया चरिया। मुबारक इन गाल जी थो ॾियां चाचा त सदोरी मोटी आई दई। अरे बुढ़ी न थो मरे जेका तुंजी मंग हुई ओ वनी वडेरे नादर खान जी ज़ाल थी तो शर्म न तो अचे अरे मुखे मुबारक तुडी। ज़ाल कंहिंजी बि हुजे पर चाचा मलूक मंग त मुंहिंजी आ न। चाचा मलूक तोखे कहिड़ी ख़बर, बाबा मूंखे सम्झायो आहे त इश्क जी मंज़िल शादी नाहे हूंदी पर मोचो त सदोरी दा इश्क थी वियो आहे चमचंगी दुआ सां। अरे ओ भूक भूक पंहिंजी ज़बान खे लगाम दे न त यो वडेरो मारा छॾींदी। चाचा बेइज्जती न कर, मां को गॾह थोरा ई आहियां जो लगाम पाईंदुसि। न न तू गॾ नहीं मुझे मतलब चवण जो यो इखलाक सां ॻाल्हाए इखलाक सां। पो हल हल मूंसां गॾु हली चाचे साले खे मुबारकूं था ॾेई अचूं चमचनि जी दुआ सां। चवंदा आहिनि वॾड़ा गॾु हूंदा त इज़त हूंदी। हा इहा तो लख जी ॻाल्हि कई। चाचा मलूक लख घणो आहे, तू 50 जो नोटड़ो ॾेई छॾ चमचनि जी दुआ सां। जल्दी कढ जल्दी कढ। मास्तर मुंहिंजो कमो तोखे सलाह ॾियणु, हाणे सुठो इन में अथई त मोटी वञ। तो पोइ मुंहिंजी बि ॻाल्हि ॿुधी छॾ। मुंहिंजो बि इहो ज़िद आहे त मां धी सदोरी सां मिलण खां सवाइ वापसि न मोटंदुसि। मां वञा थो ॾिसां केरु थो मूंखे रोके। मास्तर इहो ज़िद तोखे क़बर ॾांहुं वठी वेंदी। मौत क़बूल आहे पर जुदाई न। मां हिकु दफ़ो पंहिंजी धी सां मिलंदुसि ऐं हुनखे संदसि नई ज़िंदगी जूं मुबारकूं ॾींदुसि। पोइ मां हेॾां कॾहिं बि न ईंदुसि। मास्तर तोखे न एॾो मरण जो शौक़ु आहे, इहो रस्तो पियो अथई, वञ हलियो। हलो गौरखाना गौरखाने मास्तर हेॾे आयो अथई, मां त घणो ई रोकियोमांसि। मौत जो शौक़ु आहे हुनखे मरण जो। हा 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 इहो आयो त हेॾे अचे ई पियो थो, मां त झलियोमांसि पर हाणे हुनखे मरण जो शौक़ु आहे। ऐं मां इहो बि चयोमांसि त भाउ ॻोह खे खणे खुटी त ॻोल्हे शिकारियुनि जा घर, पर मास्तर आहे न पंहिंजे ज़िद ते। गवर्नमेंट चरी थोड़ी या 60 ते रिटायर कंदी आहे त 59 में आहे। सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।